जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन के फिर से स्वागत हे आज के एक नए व्लॉग वीडियो में। तो संगवारी हो, बहुत दिन बाद व्लॉगिंग करत हों और हमन ह एदे संगवारी हो अभी रोड में हन और घर में व्लॉगिंग के शुरुआत नहीं कर पा रहे हों, तो अभी रोड से करत हों। तो संगवारी हो, आज हमन बहुत दिन बाद कहीं जात हन, पति देव के छुट्टी हे, तो व्लॉग में बने रहो कंटिन्यू संगवारी हो। और जे मन चैनल में नया हो, चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो, ते मन लाइक, सब्सक्राइब और शेयर कर देव, ताकि आने वाला वीडियो के नोटिफिकेशन आप तक के सबसे पहले पहुंच जाए और हर वीडियो के मजा ले सको संगवारी हो। तो चलो बने रहो व्लॉग में कंटिन्यू। थोड़ा देर बाद हमन पहुंचने वाला हन, तो कहाँ गे हन ते आप मन ला वीडियो के माध्यम से देखे बर मिल जाही संगवारी हो। हमन पहुंच गए हन फाइनली जहाँ पहुंचना रहिस वहाँ। तो ये दे, और बाबू भी साथ में। तो चलो आगे चलथन, फिर मिलथन आप मन से। एकदम ज़्यादा भीड़ है, संडे के दिन हवे तो चलो चलथन। तो संगवारी हो, फाइनली हमन हा विष्णु धाम में पहुंच चुके हैं ओटेबंद के। तो आज देखो कितना ज़्यादा भीड़ है, बहुत ज़्यादा माहौल बने हे, काबर कि आज संडे हरे संगवारी, तो संडे के दिन तो भीड़ बनथे ही, काबर कि बहुत छुट्टी वगैरह रथे ना, सब काम धाम जॉब वगैरह करथे ओकर मन के, तो फिर आज के दिन एकदम ज़्यादा भीड़ रथे। 11 दिन में संडे को ही ज़्यादा भीड़ रथे और लास्ट लास्ट टाइम में रथे संगवारी हो, तो एकदम ज़्यादा भीड़ है। और ऐसन भीड़ में मैं पहली बार आ हूँ, हर बार आत रहूँ लेकिन खाली रहत हे संगवारी हो, लेकिन ये बार एकदम ज़्यादा भीड़ है। तो आप मन भी विष्णु भगवान के दर्शन करो, आप मन के जीवन में हमेशा खुशहाली बनाए। मैं भगवान जी से यही प्रार्थना करथों संगवारी हो, आप मन भी दर्शन करो। और कौन कौन आहो कमेंट में जरूर बताओ संगवारी हो। देखो एकदम ज़्यादा भीड़ है आज और हमन हा अभी दर्शन वगैरह करत हन और बहुत सारा मंदिर है संगवारी हो, आगे आप मन ला देखे बर मिलही और जे मन देख रहे हो ते मन ला पता ही हेबे। तो देखो अभी पूरा सब तरफ भीड़ भीड़ नजर आत हेबे। तो ऊपर में दर्शन होए के बाद में आ गए हमन नीचे में, और सबसे मनमोहक दृश्य यहीं पे है संगवारी हो, यहीं एकदम अच्छा लगथे। बहुत सारा कछुआ है यहाँ, और पूरा जितना भी देवी देवता है सब विराजमान है संगवारी हो यहाँ, बहुत अच्छा लगथे यहाँ। और यहाँ फुहारा वगैरह भी लगे हे, रात में लाइटिंग में अच्छा दिखथे। तो ओकर बाद फिर आगे हमन हा यहाँ पास माता रानी के मंदिर में, और छोटे छोटे और मंदिर बने हुए हैं। तो चलो संगवारी, ओरिजिनल वॉइस के साथ आप मन मजा लेव। संगवारी हो, तो ए हरे यज्ञ कुंड और यहाँ सब परिक्रमा करथे संगवारी हो यज्ञ कुंड में। एक बार, 11 बार, आठ बार, जैसे भी अपन हिसाब से करथे संगवारी हो, जेला जैसे भी सुविधा बने। तो देखो सब आगे आगे चलत हे और हमन तो बाबू के वजह से एक ही बार परिक्रमा करे हन, परेशान करत रहिस मेला साइड चलो ऐसे करके। तो वो संगवारी हो देखो फाइनली यहाँ से मेला स्टार्ट हो गए और यहाँ स्टार्टिंग में लगे पूजा पाठ, जो भी दुकान रथे ना पूजा पाठ वाला, वो सब चीज लगे हे। तो देखो अब चलो आगे चलथन और चलो बने रहो व्लॉग में कंटिन्यू और ओरिजिनल वॉइस के साथ में मजा लो संगवारी हो। चलो आप मन ला आगे वीडियो दिखाथन। आगे और जाएंगे, चलो। आप ही के माध्यम से बोला। आप सुनेंगे, सुनेंगे और किसी को देखना है, जल्दी आ जाएंगे। ये टीम बस स्टैंड में जा रहा है, ठीक है, सामने काउंटर में बांटा जा रहा है। तो मेला से निकल के हमन आगे हन एती झूला साइड संगवारी हो। तो यहाँ ए साइड पूरा झूला झूला ही लगे रथे, सब टाइप के झूला लगे हुए, छोटे बच्चा मन के भी और बड़े मन के भी। तो बहुत सारा यहाँ झूला लगे हे, यहाँ से स्टार्टिंग है, पूरा आगे साइड लगे हुए। तो देखो सब टाइप के झूला लगे हे संगवारी हो। और रात में लाइट रथे ना, लाइट जलथे तो बहुत सुंदर लगथे। और अभी फिलहाल थोड़ा उजाला है तो उतना अच्छा नहीं दिखत है, लाइट में बहुत सुंदर दिखथे। और भीड़ भी हेबे तो अभी चलना स्टार्ट हो गई सब झूला मन में, सब बैठे हुए हेबे। एदे चलत हे, नाव वाला है और ड्रैगन है, बहुत सारा है, ब्रेक डांस है। तो चलो बने रहो व्लॉग में। जाकर देखिए। जाइए, जाइए, अंदर जाइए। संगवारी हो, तो अभी सुबह के 7:15 बज चुके हैं और मैं हा खाना वाना बना चुके हूँ संगवारी हो, रोटी सब्जी और काम वाम तो भी पूरा हो गया। अब थोड़ा देर बाद नहाना है संगवारी हो। तो कल हमन गे रहेन मेला, तो आप मन ला वीडियो में देखे बर मिलिस हे और व्लॉगिंग कंटिन्यू हो नहीं पा रहिस संगवारी हो। आज ले शाम हो गई रहिस हे, रात ही हो गई रहिस, मतलब 7:30 बज चुके रहिस हे। तो वही कारण से आहूँ जल्दी जल्दी से अपन काम धाम करे हूँ, खाना वाना बनाए के। और बाबू भी सो गए रहिस हे, तो रात हो गई खाना वाना बना खात तक के। तो वही कारण से व्लॉगिंग कंटिन्यू नहीं हो पा रहिस संगवारी हो। और आप मन ला वहाँ के मेला के वीडियो दिखाहूँ। और इस साल एकदम ज़्यादा माहौल रहिस संगवारी हो, काबर कि हमन संडे के दिन गे रहेन ना, तो एकदम ज़्यादा भीड़ रहिस हे। मतलब मैं गे रहेंव आज तक के, तो इतना ज़्यादा भीड़ में एको बार नहीं गे रहेंव, लेकिन इस साल एकदम ही ज़्यादा भीड़ रहिस हे संडे की वजह से। और कल छुट्टी रहिस हे, से करके गे रहे हन, बाबू भी छुट्टी रहिस हे, अभी ओकर एग्जाम चलत हे, तो कल ही गे हन और जल्दी से आ भी गेन, एग्जाम है इसे करके। और रात भी होतिस ना एकदम ज़्यादा, तो अउ मेला में काला घूमबे तइसे लगथे संगवारी हो, वही सब चीज़ तो हरे, लेकिन रात में जाबे ना तो ज़्यादा अच्छा रथे नज़ारा ह। पिछला साल हमन गे रहेन तो आप मन ला दिखा रहे हैं, रात में झूला वूला में लाइटिंग हो रथे, एकदम अच्छा लगथे। लेकिन जैसे जैसे कंडीशन रथे वैसे देख के जाना पड़थे संगवारी हो। तो वही कारण से हमन हा एक बार दोपहर में गे रहे हन, दोपहर नहीं मतलब लगभग 4-5 बज गे रहिस होही, 4 बज गे रहिस होही गे हन त, तो वही कारण से निकले हन त। लेकिन अब देखथन अउ कभी भी मौका लगही ते रात में जाबे तो ज़्यादा अच्छा लगथे संगवारी हो। तो चलो आज की वीडियो बस यहीं तक के रखथों। आज की वीडियो कैसे लगिस कमेंट करके जरूर बताओ, अच्छा लगिस हो तो लाइक कर दो और चैनल में नए हो चैनल ला सब्सक्राइब कर दो संगवारी हो। और समय मिलत जाही तो आप मन के लिए डेली वीडियो डाले के प्रयास करूँ, मोर तरफ से प्रयास रही कि डालूँ इसे करके, लेकिन समय नहीं मिल पाए संगवारी हो, काबर कि मैं घर में नहीं रहूँ ना, एकदम टाइम हो जाथे, अपन काम धाम में सब चले जाथे, पति देव भी चले जाथे अपन काम में, मैं भी चले जाथों ना, तो फिर समय हो जाथे, वही कारण से वीडियो आ नहीं पाए। अब देखो आप मन के लिए छोटे छोटे क्लिप में डाले के कोशिश करूँ वीडियो। तो चलो आज की वीडियो बस यहीं तक के रखूँ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, धन्यवाद।